नवीन पटनायक नवीन पटनायक ओडिशा राज्य निर्वाचन प्रक्रिया जोर धरुछि। सबुआडे निर्वाचन को नहीं रणनीति प्रस्तुत होगा संघ को मिश्रण और महामिश्रण पर्व सहित राजनीति पाणीपाग बेस सरगरम होगा लगी। भद्रक जिला अंतर्गत आम्ब्रोली पंचायतर लोके विधिवत भाव विजु जनता दल कार्यालय ठारे मिश्रण पर्व विजु जनता दल रे जोग देइथिले। नवीन पटनायक नीति आदर्श अनुप्राणित होई आम्ब्रोली पंचायतर लोके भद्रक विधानसभा प्रार्थी प्रफुल्ल सामल, विजु जनता दल जिला सभापति जगन्नाथ स्वाई, ब्लॉक अध्यक्षा उर्मिला नायक, भद्रक पौरपालिका अध्यक्षा गुलमुखी हबीब समेत बहु दलीय कर्मकर्ता और नेतृमंडली उपस्थित थिले। आम्ब्रोली पंचायतर अक्षय कुमार पाढ़ी, गगन बिहारी पाढ़ी, अमर बारिक, अभिमन्यु पंडा, ऋषिकेश पंडा समस्ते आम्ब्रोली पंचायतर लोक माने उपस्थित थिले। ब्यूरो न्यूज स्वाभिमान ओडिशा। पंचायत इलेक्शन पवन हृदय जाने ना सी अल्प मनमाण दृष्टि से जाते बीजेपी दल को बर्तमान सी हृदबोध कले जहाँकि आम पुराणा जगह आम ठीक से सी बीजेडी दल अनुप्राणित हो सी आम दल आज मिश्रण पर्व जोग दे। आज जिला विजु जनता दल कार्यालय ठारे आम्ब्रोली ग्राम पंचायत जो मिश्रण पर्व अनुष्ठित होती उक्त पर्व उपस्थित थिबा भद्रक मानवर विधायक प्रार्थी प्रफुल्ल सामल महोदय, मंचर उपस्थित थिबा समस्त अतिथिगण, मो सम्मुखें उपस्थित थिबा जो माने नवीन बाबू को नीति आदर्श को भल पाई आसी मिसापी भाई मैंने समस्त को जिला सभापति हिसाब से हार्दिक अभिनंदन और कृतज्ञता जनाऊँगी। बड़ा खुशी विषय अक्षय बाबू ठार अक्षय बाबू तो आम पुणा लोक थे आगुरी मझिर मनमालिन्य जो चली जाते बीजेपी दल से आज बीजेपी दल छाड़ी विजु जनता दल में सामिल होता भद्रक जिला विजु जनता दल तरफ हार्दिक अभिनंदन जनाऊँ। साथीगण जो मैंने आसी सहित मिसापी समस्त को धन्यवाद जनाऊँ। जी आसला मिसिक गोटे खबर कागज बाहर करदे से आम खुशी हेबानी प्रत्येक जो पिला मिसिले जो लोक मिसिले ताद्वारा दल केत अभिवृद्धि है ताकू मत आम भाव उचित। बेले बेले एमती हो सका मिशन संज बेले देखा फिर जा आउ थे स्टेटमेंट दे आम राजू दास सका गोटे स्टेटमेंट दे गोटे स्टेटमेंट मोर कहना कथा आम से हवानी आम पछे जड़े गरीब हो पारे से भिखारी नुह आम नवीन पट्टनायक नई आम गोटे आदर्श किसी कह काली किए आसिक आप भाई के बंधु कहीदेव कहीं तुम बीजेडी में मिसल आम तुम बीजेपी थे आम तुमको किसी सुविधा दे था काली मनमोहन सामंत आसिक पहुँचीज पहुँचे कौन है भाई तू आम बंधु बांधव तू चलीगलु कह ना तू जब चलू मुझे घर छाड़ी मुझे रही तेणु भल भी लगे लगे शेष आसला अच्छा ठीक अच्छे मुझे पछे तो जाइए कितु मुझ कम कर चुपचाप कर बेले बेले राजनीति और सामाजिक संपर्क दुईटा अलग सी जो धरतु सी मंत्री एम भाव कि आपड़ कौन है तेणुक व्यक्तिगत संपर्क सहित सामाजिक संपर्क सहित आप राजनीतिक संपर्क जोड़े ना आप निष्पत्ति कर भाई निष्पत्ति कर बीजेडी मिसबी ये मिसबी समस्त विश्व मु मिसबी ता नुहे मु कहीं मिसबी जो मैंने आज 6 जन कि 7 जन मिसिले से निजे स्तर मत चिंता करेंगे राति 7 दिन चिंता करेंगे आम कौन भी आम जो दल अच्छे छाड़ू ए दल को आस बर्तमान आप जो ठीक निष्पत्ति कही आप ठीक निष्पत्ति नहीं जे से जो भी थे
ସେଥିରେ ଆପଣଙ୍କର କେବେ ଉନ୍ନତି ହେଇନଥାନ୍ତା। ଆପଣ ଯେଉଁଠିକି ଆସୁଛନ୍ତି ବର୍ତ୍ତମାନ ଆପଣଙ୍କର ଏଠି ଉନ୍ନତି ହେବ, ବିକାଶ ହେବ ଏବଂ ତା ସହିତ ମଧ୍ୟ ଆପଣ ଆପଣଙ୍କ ଅଞ୍ଚଳର କାର୍ଯ୍ୟ କରିବା ସହିତ ଆପଣ ମଧ୍ୟ ଭାବିବେ ଯେ ମୋର ମଧ୍ୟ କିଛି ଇମ୍ପୋର୍ଟାନ୍ସ ଗୁରୁତ୍ୱ ଅଛି। ଆମେ ମଧ୍ୟ ଖୁସି ହେବୁ କ'ଣ ନା ଆମ ଦଳଟା ମଜବୁତ ହେଲା। ଆମର ଆମେ ଯେଉଁ ଦୁର୍ବଳ ଥିଲୁ ଟିକେ ସବଳ ହେଲୁ ଏବଂ ଆପଣ ମଧ୍ୟ ପରାମର୍ଶ ଦେବେ ଆହୁରି କିଛି କାମ କରିବା ପାଇଁ। ଏବଂ ସେହି ଦୃଷ୍ଟିରୁ ଆମ ଭିତରେ ଗୋଟେ ପରିବାର ଯେଉଁ ଥିଲା ସେ ବିଜୁ ପରିବାର ଯେଉଁ ସଂଖ୍ୟା ଧରନ୍ତୁ ସେଠି 200 ଥିଲା, ବର୍ତ୍ତମାନ ଏଇ ପରିବାରର ସଂଖ୍ୟା 206 ହେଇଗଲା। ପୁଣି ଆପଣ ଯେଉଁ 6 ଆସିଲେ ପୁଣି ସେ 60 ନ ହେବେ ମାନେ କିଛି ନାହିଁ। ଆପଣଙ୍କୁ ଦେଖିଲା ପରେ ଆହୁରି ମଧ୍ୟ ଯେଉଁମାନେ ଆପଣଙ୍କ ନୀତି ଆଦର୍ଶରେ ଥିବେ ସେ ବି କହିବେ ଆମେ ବି କାହିଁକି ଚଳିବୁ, ଆମେ ବି ଯାଉଛୁ ବିଜୁ ଜନତା ଦଳ। ଆପଣ ଦେଖିବେ ଯିଏ କହୁଛି 6 ଆପଣ ଯଦି 60 ନ ଆସିଥିବେ ମୋତେ କହିବେ, ନିଶ୍ଚିତ ଦେଖିବେ ଆପଣଙ୍କ ସଂଖ୍ୟା 60ରୁ କହିବେ। ତେଣୁ ସେଇ ଦୃଷ୍ଟିରୁ ଆମର ସେତେବେଳେ ଆମ ପାଇଁ ଗୋଟେ ଭଲ ପଞ୍ଚାୟତ ଥିଲା। ଆମେ ମଧ୍ୟ ନବୀନ MLA ଥିଲା ବେଳେ ମଧ୍ୟ କେତେ ଅଧିକା ଭୋଟ ପାଇଥିଲେ। ତେଣୁ ସେଇ ଦୃଷ୍ଟିରୁ ସେ ପଞ୍ଚାୟତ ଛୋଟ ପଞ୍ଚାୟତ ହେଲେ ବି କିନ୍ତୁ ଭଲ ପଞ୍ଚାୟତ, ଭଲ ଲୋକ ସବୁ। ମୁଁ ଆଶା କରୁଛି ଆପଣଙ୍କ ଆସିବା ଫଳରେ ଆମ ଦଳ ଭଲ ହେବ ଏବଂ ମଜବୁତ ହେବ। ଆମେ ସମସ୍ତେ ଖୁସି ଆପଣ ଆସିବା ଫଳରେ। ମୁଁ ଆଶା କରେ ଆପଣଙ୍କ ଆସିବାଟା ଦଳକୁ ମଜବୁତ କରିବ ଏବଂ ଦୀର୍ଘଜୀବୀ ହେବ। ଆମେ ଯେଉଁଠି ଅଛି ଧରନ୍ତୁ କାଲି ମୋତେ ଟିକେଟ୍ ମିଳିଲାନି ତାକୁ ଦଳ ଛାଡ଼ିବାର ନାହିଁ। ଆମେ ଏଇଭଳିଆ କିଛି ସୃଷ୍ଟି କରିବାକୁ ପଡ଼ିବ। କିଛି 75% ଲୋକ ଆସୁଛନ୍ତି ଆମର। ମୁଁ ବେଳେବେଳେ ଆସିଲେ ପାଣ୍ଡିଆନ ବାବୁ ନବୀନ ବାବୁ କାରଣ ଏବେ ତ ମୁଁ ଫ୍ରି ହେଇଯିବି। ଫ୍ରି ହେଇଯିବି ମାନେ ବୟସ ଦୃଷ୍ଟିରୁ ମୁଁ ସମସ୍ତଙ୍କ ପାଖରେ ସିନିୟର ହେଇଯିବି। ସିଧା କୁହାଯିବ ଯେ ମୁଁ ଦେଖେ ଜଗନ୍ନାଥ ଖବରକାଗଜ ଖୋଲେ ମୋତେ ବିରକ୍ତ ଲାଗେ ପଢ଼ିବା ପାଇଁ ବେଳେବେଳେ। ଅଛି ଏ ପିଲାମାନେ ପୂର୍ବରୁ ମୋ ବାପା ଅମଳରୁ ଥିଲେ କିନ୍ତୁ ପରବର୍ତ୍ତୀ ସେ ଟିକେ ଅସନ୍ତୁଷ୍ଟ ହୋଇ ପଳେଇ ଯାଇଥିଲେ, ଯାହାକି ପୁଣି ନବୀନ ବାବୁଙ୍କର ଆଶୀର୍ବାଦ ଏବଂ ମାନେ ଯେଉଁ କାର୍ଯ୍ୟଦକ୍ଷତାକୁ ଦେଖିକି ସେ ପିଲାମାନେ ପୁଣି ଆମ ଘରକୁ ଫେରି ଆସିଛନ୍ତି। ଆମେ ଆମ୍ବୁଳି ଗ୍ରାମ ପଞ୍ଚାୟତ ତରଫରୁ ସେ ପିଲାମାନଙ୍କୁ ତାଙ୍କର ସହକର୍ମୀମାନଙ୍କୁ ସମସ୍ତଙ୍କୁ ସ୍ୱାଗତ ଜଣାଉଛୁ ଏବଂ ଆମ ବିଜେଡ଼ି ଦଳ ବହୁତ ମଜବୁତ ହେଲା। ଆଜିଠାରୁ ଆହୁରି ଯାହା ଥିଲା ଆହୁରି ମଜବୁତ ହେଲା। ସେଥିପାଇଁ ସେ ପିଲାମାନେ ଯେଉଁମାନେ ହିଁ ଆଜି ସବୁ ମିଶ୍ରଣ ପର୍ବରେ ଯୋଗ ଦେଲେ ସମସ୍ତଙ୍କୁ ମୁଁ ସ୍ୱାଗତ ଜଣାଉଛି, ଅଭିନନ୍ଦନ ଜଣାଉଛି। ଆପଣମାନେ ଜାଣିଥିବେ ଦୈନିକ ବିଜୁ ଜନତା ଦଳରେ ଅନ୍ୟାନ୍ୟ ବିଭିନ୍ନ ଦଳରୁ ତାଙ୍କ କର୍ମକର୍ତ୍ତା ହୁଅନ୍ତୁ କି ସାଧାରଣ ସଭ୍ୟ ହୁଅନ୍ତୁ ସେମାନେ ସାମିଲ ହେଉଛନ୍ତି ଏବଂ ଯେଉଁମାନେ ଆଜି ଆମରଳିରୁ ଆସିକି ଆମ ସହିତ ସାମିଲ ହେଲେ ଆପଣ ଏତିକି କହିବାକୁ ଚାହେଁ ସେମାନେ ନବୀନ ବାବୁଙ୍କ ନେତୃତ୍ୱ, ନବୀନ ବାବୁଙ୍କ ବିକାଶ ଧାରା, ବିଜୁ ଜନତା ଦଳର ଆଦର୍ଶ ପ୍ରତି ଆକୃଷ୍ଟ ହୋଇ ସେମାନେ ଆଜି ସାମିଲ ହୋଇଛନ୍ତି ଏବଂ ଯାହାକି ଆମ ଦଳକୁ ମଜବୁତ କରିବା ସଙ୍ଗେ ସଙ୍ଗେ ଆଗାମୀ ନିର୍ବାଚନକୁ ମଧ୍ୟ ସେଠି ପ୍ରଭାବିତ କରିବ। ତେଣୁ ଏ ମିଶ୍ରଣଟା ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଅତ୍ୟନ୍ତ ଆନନ୍ଦଦାୟକ ଦଳ ପାଇଁ।